बना के? हाँ। रोटी बना दी? ना, इबे तो चून भया है अर सब्जी बणी है, बणाऊंगी बस इब रोटी। तू किसी बात करे, तन्नै न्यू बेरा खेत में बिहारी आए बैठे हैं, वे बाट देखण लाग रहे हैं। तो मान ली मन्नै थारी बात, मैं कौन सा ठाली बैठी थी, काम कै तो लाग रही थी। अर इब बण जांगी रोटी भी, और एक 10 मिनट रुक जाओ। तू है ना, सही बताऊं, मन्नै लेट करवा दे यार काम में। कितने ना लेट होते, 10 मिनट में किमे ना होता। भाई। हाँ बे। वो कॉलेज की फीस देणी थी, रुपया की जरूरत है मन्नै। तो फिर ले जी, कौन नाटै तन्नै? हाँ, ले जाइए, सारी कमाई इस्से नै दे द्यो, उरै मैं दुखी होई रहूं धंधे में। तो भाभी, मैं के बेफजूल रुपये मांगू? पढ़ाई में जरूरत तो पड़दी रहै। आए, 10 दिन पहला फीस लेके गई थी, कौन सा ऐसा मास्टर आ गया जो 10वें दिन फीस मांगे है? ये रुपये कड़ै उड़ाए हैं, साची बता दे नै। भाभी, जब तो मैं किताब लेके आई थी। रहण दे, म्हारे आगे तो फीस का नाम लिया था। डट जा। मैं तो डट रही हूँ, मन्नै ही डांटेगा इब भी। जा, तन्नै मिल जाएगी फीस। जा भीतर, कर ले काम। ये फालतू की डोंडरी ना करया कर, तन्नै कई बार समझा रखी है। साबे दिन माटी में माटी होया रह है, मन्नै तो समझा ले, उरै घर के काम में मैं टूटी रहूं, इसनै बणा दे अफसरनी। तो फिर मेरी भाण है, इसती रुपये नहीं दूंगा, किसती दूंगा? फिर भाण है तो ब्याह दे, आगले घर जाके पढ़ लेगी। तो रिश्ता कर रखा है, तन्नै बेरा है ना? रिश्ता कर रखा है, आगले ब्याह के कहते कोनी, तू ही ना फूकता कोनी। ब्याह देंगे। ब्याह देंगे। तेरी कोन चालै? तो मेरे पे मत चलाया करे, मेरे पे चालै है तेरी, मेरी किसे पे ना चालती इस घर। चुप हो जा ना, थोबड़ी तोड़ दूंगा। बनवा लिए तो रोटी, आपे बणा खा लिए, कदे कोना बणा के दूं। बेशरम रांड है तो। के देखण लाग रही है मेरे मुंह कानी? काम हो गया सारा? फिर काम ना हो तो बैठूं भी कोन्या के, हैं? घणी कमेरी बहू ल्या के छोड़ राखी नै, थाणा छोड़ दिया एक किस्म का मेरे ऊपर तो। उसने के कह दी बे? तो काम कै हाथ लगाओ कोनी, कहण नै तो तैयार रहो है, कोई बोल पड़ो, चोटी में बुड़ के बण भाजै सै। फिर कोई आदमी गंदा हो जाए, उस गैल गंदा बण्या जा के? अपणे जिसा काम तेरे तै बणै उसा कर लिया कर, कहणे की टाल मार दिया कर। क्यां तै कहण की टाल मार दूं, घर में कोनी वा। पहले तो एकली थी, चल दुखी होई रहा करती। इब मैं भी न्यू सोचूं, स्यात घड़ी मन्नै भी आराम मिलै, बहू आ रही है। आराम करण जोगे उसने छोड़े तो कोन्या। छोरा तड़के खेत में लिकड़ ज्या है, सारे दिन बूढ़ा बूढ़ी हमरे सुणदी पड़े है, ना टाइम पर रोटी मिलती। उसके भरोसे तो खा लिए पलोथणे, इब्बे तो हाड गोडे चाल रहे हैं अपणे, ज्यादा टाइम पर मिले है। सेवा करण का टाइम आओगा ना, जिद देखिए रोटियां की बाट तो किसी की मिलण सै फिर। बेरा है ना कौन सी घड़ी थी, इन्हें घर नै ब्याह के ल्याए, ना तो कोई जांच पड़ताल करी, ना और कुछ। जब तो भाई, भाई, भाई करवाण लाग। मधु। हाँ बाबू। के बात बेटा, उदास क्यां तै हो रही सै? उदास ठीक हो रही हूँ माँ, मेरे भाई पै रुपये मांगे थे मैंने फीस खातर, और मेरी भाभी टाट पड़ी। सुण ले। बोली, 10 दिन पहला तो तेरे तै रुपये दिए थे, कड़ै उड़ावे है, साची साची बता दे। 10 दिन पहला बाबू तन्नै तो बेरा है, मैं किताब लेके आई थी। सारी चीजां का बेरा बेटा मन्नै, पर भाई तै जब एक ओड़ में होए, जब बतला ले, उस आगे स्यामी मांगणे जरूरी थे तन्नै? या भी किमे बात होई के? न्यू के अपणे घर में चोर बण्या जा सै। तब आ रही, बसण दे वा किसे नै। वा गेल तो ना ल्याई फिर किमे, ये बात थम छोरे तै कर भी सको हो। छोरा के मान लेगा मेरी? ना, भाई तो न्यू बोल्या, तू जा, तन्नै रुपये मिल जाएंगे, भड़क ना ले तू। बस तो बेटा, फिर क्यां की चिंता कर रही है तू? मैंने सोचू बाबू, मेरी वजह तै घर में कलेश होवे है, तो फिर मैं पढ़ाई छोड़ दे दूँ ना। क्यों छोड़ देगी पढ़ाई? क्यां खातर? इबे हम बैठे सां, अर तेरे भाई नै कह दी ना, वा न्यूए भोग के जागी, कौन जाणे उसनै? तू बस अपनी पढ़ाई कानी ध्यान दिया कर, पढ़ लिख के बन जाएगी ना, सबके मुंह अपने आप बंद हो जाएंगे। कामयाब तो होएगी मेरी बेटी, मन्नै भरोसा सै, पढ़ाई में होशियार जो सै। माँ, साची पूछे ना, तो इस कलेश में पढ़ण नै जी ना करता। बेटी, तेरी आंख भी बंद कर ले अर तेरे कान भी, बस सिर्फ पढ़ाई कानी ध्यान दे। ये फालतू बात सुणन की तन्नै जरूरत नहीं सै। ये घर में जो चाल रहा सै ना, वो तो न्यूए चाले जागा। तू क्यों अपनी जिंदगी खराब करे, हैं? और मिल जाएंगे पैसे, भाई ना देगा तो मैं ले आऊंगा किते ना किते तै। जा, ये वार हो जाएगी। अरे बाल दाऊं बाल लिया कर, न्यू चाल पड़े सै, कती भोली छोरी सै म्हारी तो। देख ले, क्यां चीज का शौक नहीं छोरी नै, ना कॉलेज में जाण आले बालकां का ढंग देख्या कर, कपड़े लत्ते भी इसे पहरेंगे इतने महंगे महंगे। अर या बेचारी जो मिले वो ही पहर के लिकड़ जा सै। के धरया फैशन में, किसे की होड़ नहीं करनी चाहिए, अर होड़ करे तो अच्छे काम की करे। देख, तेरे गैल बात करते करते एक काम तो भूल गया। खीनू का फोन आया था, न्यू बोल्या, "चल भाई, भैंस देखण चालांगे, तन्नै घणा ज्ञान सै।" तब हो आऊं, शांति आ लूंगा। तो रोटी तो खा जाइयो, ले, ल्या दूं। खा आवांगे रोटी भी, चिंता मत ना करे, बतेरे होटल खुल रहे सैं। अरे ससुरा। खाणी बाहर की है। अच्छा। आराम तै काढ ले, पाणी छिड़क ले रे। आए माँ, बहुत धूल उठे है, के करूं? छिड़क लूंगी आगे पाणी। ठीक सै, काम तो करे जाइए। इब तू नू बता। हाँ माँ। वो छोरी के सिर पर क्यां तै चढ़ रही थी बेबे, हैं? उसने ऐसा के कह दिया था? फीस खातर रुपये तो मांगे थे। माई, तू आप पे भतेरी समझदार है। वा तीसरे दिन रुपये मांगे है। बालक ने ना दाब के राखे ने, तो उसके पर लिकड़ आया करे। मेरी छोरी का ना मेरे तै घणा किसे ना बेरा। ठीक सै, पर लिकड़ आया करें, और खर्चे होंगे ना, तो पीसे भी मांगे जांगे। माँ, 10 दिन पहला फीस के क्यां के रुपये मांगे थे? और बूझ ले तेरे बेटे पे, मैं झूठ बोलती हो तो। और नू बताओ, तमने बेरा है कि आजकल बालक कित रुपये खर्च करें अर कित ना करते? उसके भले खातर कहती होंगी। माँ, मैं के उसका बुरा चाहूँ थी? रहण दे, तू घणी भली बणन नै। इबे हम बैठे सां नै। अर रही पीसां की, 10 दिन पहली मांगे थे, तो वा किताब ल्याई थी। नाजायज खर्च कोनी करे मेरी बेटी। माँ, तम के बात ने ऊपर आण दो हो। मन्ने तो नू कही है कि मन्ने तो उस दिन भी फीस का ए नाम सुना था और आज फिर फीस का ए नाम लेवे थी, तो मन्ने कह दी। और तम बैठे सो ना माँ, कल किमे ऊंच नीच होगी ने, तो एकली थारी बेइज्जती कोना, हम भी गैल आवांगे। इस घर ते न्यारे कोनी माँ हम। ऊंच नीच की तन्ने सोचण की जरूरत ना है। मेरी बेटी का रिश्ता कर राख्या सै, इसा कोई काम ना करे वा, अक जिसतै म्हारी इज्जत पर धब्बा लागे। माँ, आजकल बालक का भरोसा कोनी। अर नू बता, किसके बालक की तू नू मोहर लगा के आ रही है कि यो बालक सही है, यो गलत है? किसे का ना बेरा होता। आजकल छोरे फेरे आले दिन भाज जा, इसका तो आपने रिश्ता ही करया है इब्बे। मन्ने किसे के बालकां तै तो कोई मतलब सै ही कोन्या। अपने बालक का खुद बेरा हो माँ ने, अक किस राही चाल रहा सै। माँ, थम तो माँ बेटा मेरी सुण के ही राजी कोना। कहूँ हूँ थारे भले की, लागे है तमने बुरे की। क्यों माँ, मन्ने इसा के बुरा कर दिया थारा? ठीक सै, जो करे है ना, तू ठीक करे अपनी समझ तै। बाकी ना छोरी ने बार बार टोक्या ना कर, पढ़े सै पढ़ण दे। माँ, खुद ने तो किमे करना कोन्या। आज पाछे चाहे किम्मे हो जियो, पर तेरी छोरी ने कदे किम्मे ना कहूँ। मैं तो किसे की छोरी ए ना थी। मैं न्यू कोन्या कहूँ तू किसे की छोरी कोनी, फिर भी बात बात पर टोकणा अच्छी बात कोन्या। माँ, टोकी कोना, मैं तो न्यूए कहूँ सूं, रिश्ता कर दिया ने तो टेम सर ब्याह दो, अगले आप पढ़ा लेंगे बस। तो इब न्यू बता, ब्याहण खातर या साल खराब कर द्यां उसकी, हैं? थोड़े से दिन रह रहे हैं, या साल पूरी हो जाएगी। ए माँ। किमे आगे लाग जाएगी नौकरी तो आपके पायां पर खड़ी हो जाएगी। ये दो जोड़े तेरे आगे हाथ, ठीक सै, मेरी ओड़ तै चाहे घरां कवाड़ कोठड़ चिणवा दे उसका, मैं ना बोलूँ आगे कुछ भी। फालतू बोलण की तो जरूरत नहीं सै, ठीक सै। अरे बाहर ना छोड़ दे, टीकड़े पाथ ले आगे ना होके ना। माँ, बणा दी रोटी, नू मत सोचे कती ए पागल हूँ, नाटी थी थारे बेटे तै रोटी बनाण ने, बाकी नू ना था कि रोटी बना के ना धरूंगी। तेरी तो खा लियो, खाओ तसल्ली ने। घाल के ल्या दे। सुणा, क्या हाल है, कित चाली बे? तेरे तै क्यों बताऊं, तू मेरी बुआ का छोरा लागे है। अरे बुआ का तो छोरा कोनी, दोस्त तो हूँ। किसने कही है? मैं कहण लाग रह्या, बाहरला कौन कहोगा? रास्ता नाप ले और अपना काम तै काम रख्या कर। आज तो मेरा रास्ता रोक दिया है, आगे तै ना रोक दिए, नहीं अच्छी नहीं रहेगी तेरे खातर। बावली, मन्ने संदीप कह दिया करे, मन्ने तो बड़े बड़े ट्राले रोके हैं, तू तो छोटी सी मारुति है, तेरा के सांग है? मेरा सांग? हाँ। जब मैं सांग दिखाण पागी ना, तेरे गात में एक हड्डी भी नहीं पाओगी, बता दी है। कह तो मेरी जान ले ले, पर तेरा पीछा छोड़ूं कोनी, तू मन्ने पसंद है। शर्म आवे है? तेरे गाम की छोरी हूँ, के नाता होया अपना भाण भाई का? आजकल यो कलयुग चल रहा है, नाते खत्म है। जिस चीज पर नजर गई ना संदीप की, संदीप उस चीज ने ना काबू करके रहा तेरे जानकारी खातर बता दूं, मैं कोई चीज कोनी, इंसान हूँ और अपनी मर्जी ते जिया करूँ। ये आंगली नीचे करके बात करया कर मेरे ते। तू नीचे करे, आड़े बगाई दूंगी तने, खंडा दूंगी तेरे आड़े। ये थप्पड़ मारे अंत ना, एक दिन बदला लेके रहूंगा। ये रड़केगा। हाँ, जा, जा। बदला पूरा नहीं होगा। टाइम बताओगा बदला कौन किस तै लेगा। दो फुटिया बना गासी कियो। सुना के, एक गिलास पानी लाइए। लो। के हो गया? किम्मे ना यार, बटुआ खो गया आज तो खेत में, काम करूँ था जद। बटुआ खो गया? फिर कोई बात नहीं, खो गया तो खो गया, नू क्या खातर मुंह लटकाए बैठे हो? तन्ने बेरा है, उसमें सारे तो मेरे डॉक्यूमेंट थे और एटीएम भी उसे में था। तन्ने नू बेरा है, खाता में 5 लाख रुपये हैं, कोई कढवा लेगा, फेर के बनेगी? तो फिर एक काम करो ने, मेरा खाता खुलवा के और उसमें गिरवा दो ये सारे रुपये। बड़ी स्याणी बात करे है। भाई, भाभी का खाता खुलवाण में तो टेम लाग जाएगा। एक काम कर ना तू, कल मेरे खाते में गिरवा दे रुपये। हाँ, यो सही काम है, तेरे खाते में गिरवा दूंगा। और के? के सही काम है यो? छोरी के खाते में इतने रुपये गिरवाओगे के? तो भाभी, मैं के उन रुपया लेके किते भाजूंगी? भाई बरत लेगा अपने। मधु, लेके भाजण की बात कोना, कंवारी छोरी सै, अर इतने रुपये अच्छी बात कोना तेरे खाते में। तो फिर के दिक्कत होगी? मेरे रुपये, मैं गिरवाणिया। तो मैं भी तो अच्छी बात कहती हूँगी, मैं कौन सा तेरा बुरा करूँ हूँ? तो भाभी, 24 घंटे तू मेरे ऊपर खार क्यां तै खाई रहा करे? मधु, मन्ने इसा कुछ कोना कही, मैं एक अच्छी सलाह दूँ हूँ, जे तेरा भाई मानेगा तो। अर जब या छोरी तेरा का खाओ किमे, सारी हाण सिर पर चढ़ी रह। अर तम मेरे सिर पे चढ़न लाग रे, मन्ने कोई बोलण ना देते इस घर में। मैं तो मेरी भाण के खाते में गिरवाऊंगा, बता तेरे के भाई रे, मेरी वजह तै कलेश ना करो, थमने जो करना वो कर लियो। कलेश तो तू करवाण आई ए थी, जब बीच में ना आवे तो या राड़ ना बधे। तू घणी ना बोले, तू घणी सर पर कोन बैठ गई है, तन्ने नू ए कोन बेरा के बोलण लाग रही हूँ। मन्ने तो सारा बेरा है, मैं के बोलूँ हूँ के ना, पर मेरी बोलड़ी किसे ने सुणती कोन्या। तू जाके तेरा काम कर ले, जो करना होगा मैं आप कर लूंगा। मैं तो मेरा काम मैं करूंगी, मेरी सुणी कद है जो आज सुणेगा? ठीक है, खा लिया, सवेरे भूखा मरता गया था। मधु। बैठ जाओ। क्या हो गया बेटा? मधु। मैं बताऊंगा आंटी, या तो रोड पर जाओ थी लेट जा। और कोई मोटरसाइकिल वाला टक्कर मार गया इसके। बेटा, तेरा भला हो जो इसने ले आया आड़े, ना तो आजकल कौन किसकी मदद करे सै। नू हाँ आंटी, इंसानियत का भी कोई फर्ज होया करे, और उस्से के नाते मैं इसने आड़े ले आया। बेटा, तेरा भला हो, तन्ने मेरी बेटी की जान बचा ली। इसमें तो मेरी जान बसे है, जे इसके किमे हो जा तो मैं तो जिंदे जी मर जांदी। मैं तो कहूँ था आंटी इसने कि डॉक्टर के दिखा ल्याऊँ, पर या ही नाटगी। नू बोली ना, मन्ने तो म्हारे घरां ए छोड़ आ। बेटा, या डरे सै डॉक्टरां तै, कदे गोली भी ना लेती, क्यों इसका कदे सिर ए ना दुख्या। और कोई बात नहीं, मैं इसने दूध में हल्दी गेर के प्या दूंगी। न्यू कर, तू बैठ, मैं तेरे खातर चाय बना ल्या दूं। ना आंटी, मन्ने वार हो है, जाऊँ इब तो मैं। ठीक सै ले बेटा। मधु बेटा, गुम चोट तो ना लग गई है किते? बता दिए, गुम चोट सेध्या भी करें सै। ल्या, मैं तेरे खातर दूध गरम कर ल्याऊं और उसमें हल्दी गेर ल्याऊं, ठीक सै ना? पी के ना फिर सो जाइए। के करो बाबू? अरे कुछ ना, जुकाम सा हो रहा सै, लासी पी ली तड़के तड़के। फिर जरूरी ही पीनी? अक डॉक्टर ने बता रखी के लासी पिए जाओ। रोटी भीतर में ना चालती घूंटे बिना। तो दूध ले लेंदे गरम करवा के। दूध पीणी और बतेरे सै, अर म्हारी उम्र रह कोना रही दूध पीण की। क्यों? उम्र देख के दूध पिया जा? अरे सार ने पीण तो लाग रहा है गिलास, वो है बतेरा। सारा दिन तो जमींदारां में तंग होया रह, बढ़िया खाया पिया कर। के डॉक्टर ने नू कह रखी है, खाया ना करो? छक लिया मैं तो जमींदारे तै, कोना ही बस की। तो थारे ती करण की कौन कह है, मैं करण लाग रहा। छोड़ो सारी बातां ने, मैं नू कहूँ था, रुक के 4 किल्ले मिले हैं ठेके ने, ले ले के? मैं आड़ै अपणे किल्लां तै पैंडा छुड़ाण की बात करण लाग रहा सूं, तू 4 किल्ले और लेके बैठ जा। तो के बात होगी बाबू, जमींदारां में जमींदारा ही बड़ा है। के बसता तो कोन्या, सारे दिन माटी माटी रहवां सां, 2 रुपया आवां सैं घर ने। तो फिर क्या हो गया, तुम नू बताओ, 2 रुपये ना बचदे, काम तो पाया रहा पूरा दिन। ओ भाई, या जितनी जमीन सै ना, इन्हें दे दे बाधे पे, अर किते प्राइवेट नौकरी कर ले, वा बढ़िया सै, घर का गुजारा भी हो जाएगा। एक बात पूछूं, इतना पढ़ाया था थमने मैं, अक प्राइवेट नौकरी कर लूं, और कै रुपये देंगे? 10,000, वो तो भाड़े कोड़े में चले जाएंगे। शांति के 10,000 ही बतेरे सैं, किमे किल्ल्यां के बाधे आ जाएगा, टेंशन लेने की जरूरत ना सै। बाधे में कितना का आ जाएगा, थम ए बता दो। अरे गुजारा सही चाल जाएगा अपना, इसी हमने देह मार ना राखणी। भाई बाबू, चाहे किमे कह, मन्ने वो 4 किल्ले पसंद आ रहे हैं, क्यों पाणी के हैं, मैं तो ल्यूंगा। भाई मैं तो सलाह दूं कोन्या, बाकी तन्ने दुखी होना है तो बेशक देख ले। अरे मेरे तो नहीं कहेगा संभालने खातर, अपने बस की नहीं रही। थारे ती कौन कह, मैं अपना आप कर लूंगा। हाँ तो कर लिए तो। और किमे बना भी तो कोनी। अरे काम तो तू कर लेगा, पर एकला दुखी हो जाए बेटा, तेरे भले की ए कहण लाग रहा सूं। फिर के हो गया, के दिक्कत होगी? दुखी दुखी होऊंगा ना तो किमे कमाऊं भी गा। एक काम कर फिर, सारे गांव के किल्ले ले ले बाधे पे, एकला लाग्या रहिए अर कमा, कितने के रुपये कमाओगे, मैं भी देखूंगा कितना घर भर लेगा। ठीक सै। ठीक सै। पूछना था, मैंने पूछ लिया था। तू तेरी माँ तै कहिए, काढ़ा बना के दे देगी। कहूँ? एक बात तो है राजवीर जी, इंसान ने कुछ नहीं बेरा अक उसकी जिंदगी में कब और कौन सा मोड़ आ जा। इब आपां नै देख लो, अनजान बन के मिले थे, नुए नहीं बेरा आपां नै, कद मत अच्छे दोस्त बन गए अर कद मत वा दोस्ती प्यार में बदल गई। आपने मेरी जान बचाई थी, अर आज देखो। मधु, तन्नै तो बेरा है, जान बचाणिया तो वो भगवान है, आपां तो उसका हाथ की कठपुतली हाँ। सही कहो हो, जिस ढाल वो नचावै उस ढाल नाचना पड़ै आपां नै तो। बस तो फिर। पर एक बात बताओ, आप मेरे साथ खुश तो हो ना? किसी बात करे है? जब मैं तेरे लिए खुश ना होंदा तो आड़े कॉलेज में मिलण क्यों आंदा? बेरा है, किसी ने देख लिया ना, सौ बात बनावेंगे। या बात तो है। बाकी नू बताओ मन्नै, आपकी फैमिली में कौन कौन है? मधु, मेरी फैमिली में तो मैं अकेला ही हूँ। मेरे माँ बाप रोड एक्सीडेंट में मर गए थे। जब भी किसी का एक्सीडेंट देखूँ ना, मन्नै मेरे माँ बाप की याद आ जाए है। या तो मन्नै दुख की ये बात पूछ ली आप तै। बाकी वो कहा करें ना, भगवान जिस ढाल रखे है, उसे ढाल रहना पड़े है। सही कहो मधु। पर मन्नै भी एक बात बतानी थी थारे तै। बोलो। मेरे माँ बाबू ने बचपन में मेरा रिश्ता तय कर दिया था और उड़े ब्याह करेंगे वे मेरा। किसी बात करे मधु, मन्नै खुशी की एक छोटी सी किरण देखी थी, तन्नै वा मेरे तै छीन ली। तन्नै बेरा है, बचपन तै मैं दुखां में रहा हूँ, ईब खुशी हुई थी, अर तन्नै या बात कह के मेरा मन निराश कर दिया। तो इब मैं के करूँ? माँ बाबू तो नू कहैं उड़े ब्याह करांगे तेरा, मेरे तो कुछ समझ में ना आ रही। अपणे धोरै एक ए रास्ता है, अगर तू मेरे गेली चालेगी ना उस रास्ते पे, तो बता। मैं तो चालण नै तैयार हूँ, क्योंकि मैं भी ना रह सकती थारे बिना। बस तो फिर मन्नै नू लागे है, आपां नै भाज के कोर्ट में ब्याह करना पड़ेगा। ठीक है, तैयार हूँ मैं। तैयार है ना? मेरा दोस्त है वकील, मैं उससे बात कर लूंगा, और तू तैयार रहिए। आड़े बैठे कई देर होगी, चल कैंटीन में तन्नै किमे खुआ ल्याऊं। आज तो छोरी ना आई है, 4 बजे आ जाया करती, अर 7 बजण नै गए। चिंता और हो रही है मन्नै तो। तू के सोचे, चिंता मन्नै ना हो रही? आज ती कदे इतनी लेट होई है कोन्या। पर आजकल का जमाना इसा चाल रहा सै, छोरियां घरां नै लिकड़ना मुश्किल हो रहा सै। बेरा ना, बस लिकड़ गई के, भगवान ए जाणे। कम तै कम फोन तो मिल रहे, फोन भी स्विच ऑफ आण लाग रहा सै। माँ, आज मधु ना आई है के? कोनी आई सै, वाए तो बात कहण लाग रही हूँ मैं। फोन चार्ज ना होगा, बंद हो गया होगा। आज तो वारे हो रही है माँ। ए डिम्पल तै कही है मन्नै, वो बूझ लेगा, किसे सहेली धोरै चली गई हो, घाल राख्या सै। वा तो ठीक सै बाबू, पर मधु नै न्यू तो कह दिया करो, जब लेट हो जा तो फोन तो करके बता सकै है। जले पै नमक मत ना छिड़कै, पहले ही परेशान हो रहे हैं, तू और दिमाग खराब कर दे म्हारा। माँ, इतना तो मन्नै भी दिखे है कि तम परेशान हो, पर गलत को ना कहती मैं। तमने तो सही कह दूं तो भी भूंडी लागे, और गलत कहूं जब तो लागूं ए लागूं भूंडी हूँ। डिम्पल रे, ओ बेटा, उरे नै। किमे बेरा पाट्या के? अरे कित सै छोरी? छोरी कोनी आवै बाबू। कोनी आवै? तेरा दिमाग ठीक सै? के कहण लाग रहा तू? सही कहण लाग रहा। उसने कोर्ट मैरिज कर ली और फोन करके नू कही है, मन्नै टोहण की कोशिश ना करियो। फिर श्याणा, क्यां का दुख मान रहा है? मैं समझाया करती जब तो कदे समझ में ना आई। कह्या करती ना माँ, किसे के बालक का ना बेरा पाटे, किस टेम कौन सा कदम ठा जा। चुप हो जा, पहले सिर में दर्द हो रहा है मेरे। ना ना, मेरे ना जचे या बात। मेरी मधु इसा काम कर सके है? डिम्पल, तू फोन करके पूछ ना। कर कोन्या सकदी माँ, कर दिया उसने। छोरी ने चाले पाड़ दी अर हमारी छूट का यो फायदा ठाया उसने। कॉलेज में पढ़ाण खातर भेज्या करते अर यो दिन दिखा। माँ! श्याणी! माँ! श्याणी! माँ! ए माँ! माँ के क्या हो गया? माँ! श्याणी! माँ, बोल ने। माँ! माँ! ए माँ, माँ, एक बार बोल ने। माँ। माँ ने डॉक्टर के ले चलो ने। माँ। कुछ कोन्या रे इसमें। बस छोरी बांच तो गई, पर जीते जी हमने भी मार गई। स्याणा, आप तो न्यू कहो थे वा फैक्ट्री लगाऊंगा, क्यां तै ना लगाई? अर वे 5 लाख रुपये भी लिए थे मेरे पै, our new कहो थे और रुपये किमे बाहर तै ठा ल्यूंगा। ठा तो ल्यूं यार मधु, पर मैं न्यू सोच्या तन्नै सरप्राइज दे दूं। सरप्राइज? वो किसा? संदीप। हाँ। यो? हाँ, यो आड़ै के करे है? यो कौन है, बेरा इसनै? जाणे तू? हाँ, इसनै तो बहुत अच्छी ढाल जाणू हूँ। थप्पड़ दिखा भूल गया मेरा यो। और थप्पड़ का बदला ल्यूं हूँ। ठीक सै, उस दिन कही थी तेरे ती, चैलेंज दिया था। और बदला? थप्पड़ का दर्द ना आज तक था, आज पूरा होगा। हाँ, ध्यान तै सुन ले, मेरी बुआ का छोरा है यो, अर तन्नै इसकै थप्पड़ मारया। मन्नै इसती सारी बात बता दी थी। न्यू न्यू बात होगी भाई, ना टेंशन ना ले। इसका मतलब मेरे ते धोखा दिया तुमने? धोखा के दिया है? मन्नै तो बदला लिया अपणे भाई का। अरे इस कानी कोई आंगली भी कर दे ना तो मन्नै सुहावै कोनी। अर तन्नै इसकै थप्पड़ मार दिया, इतनी हिम्मत हो गई के तेरी? थप्पड़ का हकदार था यो, बदतमीजी करया करदा मेरे साथ, राह चालती का रास्ता रोक्या करदा। इस अगर थप्पड़ ना मारूंगी तो क्या करूंगी? अरे इसने बेचारे ने तेरे तै न्यू ए तो कही थी, दोस्ती कर ले। दोस्ती करना कोई पाप है के? इस बरगे तै दोस्ती करूंगी मैं? इतनी भी गई बीती कोन्या। इतनी गई बीती कोन्या तो एक काम कर, इस घर में तेरी कोई जगह कोनी। के कहण लाग रहे हो तुम? अगर मेरी इस घर में जगह कोनी, मेरी तो फिर पूरी दुनिया में कोई जगह कोनी। थारे खातर मन्नै मेरा परिवार छोड़ दिया, मेरे माँ बाप कै ठोकर मार दी, अपणे भाई भाभी नै छोड़ आई, के कोनी करया मन्नै, कड़ै कसर छोड़ दी थी। इन भाषणां का मेरे ऊपर कोई असर कोनी हुआ। हमने तो सिर्फ तेरे तै बदला लेणा चाहा था, पर तू तो सोने का अंडा देण आली मुर्गी लिकड़ आई। 5 लाख रुपये भी दे दिए म्हारे ती। वो बदला भी उतर गया भाई अपणा। ना राजवीर, इसा ना करे मेरी गैल, तेरे पे बहुत भरोसा करके आई हूँ मैं। मैं कड़े जाऊंगी, के मुंह लेके जाऊंगी रे? राजवीर, या न्यू कोनी जावै, धक्के मार इसकै। धक्के तो आपे लाग जांगे। हाथ जोड़ूं मैं तेरे आगै, इसा काम ना कर मेरी गैल। हाथ क्यों जोड़े मधु? दो बालक सै मेरे, अर मेरा ब्याह हो रहा है, अर तेरे गैल कोर्ट मैरिज करी थी ना, वो वकील मेरा दोस्त था, वो नकली कागज है सारे। यो तो म्हारा प्लान था, उसमें तू फंस गई। अरे वे काम कर, धक्के मारूंगा ना तो तन्नै अच्छा कोनी लागै, मन्नै बेरा है। इब चुपचाप चली जा, चली जा। देख, दरवाजा खुला है। संदीप। भाई रे, तन्नै मेरा काम पूरा कर दिया। तू चिंता ना करे, तेरी खातर तो जान भी हाजिर है। अरे या तो छोरी थी, इस तरह तो कह रहा कितनी आऊंगी अर कितनी जाऊंगी। चल, एक होटल में बढ़िया सी पार्टी करांगे, टेंशन फ्री आपां। चल तो आजा। बाबू। कौन बाबू? किसका बाबू? मैं ना जानता तन्नै। बाबू, गलती होगी मेरे पे। अपणे गंदे मुंह तै मन्नै बाबू मन्ना कहवै। तन्नै जमा भी ना सोची अक म्हारी इज्जत के ऊपर के गुजरेगी, इस गाम राम तै क्यूकर मुंह दिखावांगे हम? बाबू, माफ कर दे मन्नै। उसने बहुत बड़ा धोखा करया मेरी गेल, बदला लिया मेरे ते। मेरे धोरै कोई माफी कोन्या। तेरे खातर हम मर लिए अर म्हारे खातर तू। तू के लेण आई बड़ा? म्हारी भी अर्थी उठवाओगी? अर्थी? के मतलब बाबू? हाँ, अर्थी तेरी माँ की। तेरे कारनामे की वजह तै बेचारी नै तड़प तड़प के अपणा जी दे दिया। वा यो दुख सहन ना कर पाई, मरगी बेचारी। अर बढ़िया है, इसी औलाद की शक्ल देखण तै बढ़िया मर जा ना आदमी। माँ मर गई? तेरी नहीं, मेरी। अर चली जा आड़े तै, समझ गई ना? म्हारा भी मरा मुंह देखेगी। भाई, मेरी बात तो सुन एक बार। के सुणूं? सुणाण जोगा छोड़्या हूँ? गाम में बदनामी करवा दी तन्नै, हैं? अपणे आपे में झांक के देखो एक बै, कह्या करती उस टाइम सुणी थी? एक गलती तो पहला कर ली, अर दूसरी आज इसके उल्टे धक्के मार के करण लाग रहे हो। जब तेरी बात मान लेंदा ना, तो मैं सही होंदा, लेकिन ना, मन्ने इस पे भरोसा करया? जान तै ज्यादा प्यारी थी तू। अर के दूसरी गलती? अर असली गलती तो या है हमारी, हमने पैदा कर दी, इस धरती पे ल्या दी। बाबू, बेटी सै या थारी, और इसमें भी तो दुख पड़ा है, तो के तम नू साथ छोड़ दोगे? ना बाबू, गलत करण लाग रहे हो तम। हम छोड़ दिए इसने, म्हारा 20 साल का प्यार छोड़ दिया इसने। बाबू, बालकां पे गलती हो जाया करे, पर माँ बाप का फर्ज बणा है उनने माफ करणा। उस गलती की सजा दे तो दी भगवान ने। तेरी सासू। सही कहे हैं, जो पाप करया है ना मन्ने, उसकी सजा या ए है। मेरा कोई ठिकाणा कोनी, दर दर की ठोकर ही खाणी मन्ने। आज जात है। बाबू, या दर दर की ठोकर खाओगी, उसमें भी थारी ए बेइज्जती है। अपने घर की इज्जत उल्टी आगी, इसने संभाल कर राख लो। ठीक सै तो तू राख ले। मैं थारे आगे हाथ जोड़ूं। ये रिश्ते नाते खत्म हो लिए म्हारे। बाबू। इस घर में जरूर रहोगी, सिर्फ इसकी बदौलत। पर एक बात ध्यान लगा के सुन लिए छोरी, मेरे खातर आज पाछा कुछ नहीं है तू। बस, यो मेरा आखिरी फैसला है। भाभी, सब कुछ खत्म हो गया। मेरी गलती की वजह ते मेरी माँ गई। मधु, कुछ खत्म कोनी होया, गलत बोलण लाग रही है तू। अगर भगवान ने जन्म दिया है ना, तो वो आदमी ने उल्टा भी बुलावे है। माँ का तो टाइम आ रहा था, पर सिर्फ तू एक जरिया बन गई। और पागल, ऐसा कुछ भी ना है, यो बस समय का खेल है। और आज जो बाबू और तेरा भाई बोलण लाग रहे हैं ना, एक टाइम आओगा, यो सब कुछ ठीक हो जाएगा। और वे तने फेर ते अपना लेवेंगे, चिंता ना करे। और चल भीतर।